जबले नाही कि न बसैया छुए न देहब कमरिया हो। जबले नाही कि न बसैया छुए न देहब कमरिया हो। तय सैया किन दा चल के बजरिया 1600 के सड़िया हो। तय सैया किन दा चल के बजरिया 1600 के सड़िया हो। अभी बेरोजगार ही लौकत है ना नजरिया गे। जबला हम घरे ही लूटे देना लारिया गे। किए धन लागे दही नौकरिया कि 9 लाखों के सड़िया गे। किए धन लागे दही नौकरिया कि 9 लाखों के सड़िया गे। जब हमर शादी भेलै पेनत हियो नैहर के। अभी तक ले नहीं जानत हियो तोहरा घर के। आज से खटिया है अलगा पीछी लूटे न देहब लहरिया हो। आज से खटिया है अलगा पीछी लूटे न देहब लहरिया हो। तय सैया किन दा चल के बजरिया 1600 के सड़िया हो। किए धन लागे दही नौकरिया कि 9 लाखों के सड़िया गे। हाई पका गे आई संजम कहीं है धनिया हिल जाई लगा गे। अब की नहीं मानव सैया हमके चाही हो। के तनो मनैबा हमके मानव अब की नहीं हो। चंदन राजा आर्यन जाई उधर से ले ही उधरिया हो। चंदन राजा सैया किन दा चल के बजरिया 1600 के सड़िया हो। किए धन लागे दही नौकरिया कि 9 लाखों के सड़िया गे। शिवांगी रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर।